ನಮಸ್ಕಾರ ಭಕ್ತರೇ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರನ್ನು ಮಂಗಳವಾರದ ದಿನ ಆರಾಧಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಇಂದು ನಾವು ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳೋಣ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳಿದರೆ ಭಕ್ತರನ್ನು ಈ ಮಂತ್ರ ಎಲ್ಲಾ ರೀತಿಯ ದೌರ್ಭಾಗ್ಯ ಮತ್ತು ಸಮಸ್ಯೆಗಳಿಂದ ರಕ್ಷಿಸುತ್ತದೆ ಎಲ್ಲಾ ಕಾರ್ಯದಲ್ಲೂ ಜಯವನ್ನು ಕೊಡುತ್ತದೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ದಿನನಿತ್ಯ ಜಪಿಸಿದರೆ ಅಥವಾ ಕೇಳಿದರೆ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಜ್ಞಾನ ಹಾಗೂ ಅಪಾರ ಧನ ಸಂಪತ್ತು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಹಾಗಾಗಿ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯ ದೇವರ ಧ್ಯಾನ ಮಾಡುತ್ತಾ ಕೇಳಿ ಇಂದಿನ ಭಗವದ್ಗೀತೆಯ ಶ್ಲೋಕ ಮತ್ತು ಅದರ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಈ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವರು ಯಾರು ಸರ್ವ ಪಾಪಗಳಿಂದ ಮುಕ್ತಿ ಹೊಂದುತ್ತಾರೆ ಎಂದು ಹೇಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಶ್ಲೋಕವು ಹೀಗಿದೆ ಯೋ ಮಾಂ ಅಸಂ ಸರ್ವ ಪಾಪೈ ಪ್ರಮೋಚ್ಯತೆ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಲೋಕಮಹೇಶ್ವರನಾದ ನನ್ನನ್ನು ಅಜ ಅನಾದಿ ಎಂದು ತಿಳಿದವನೇ ಮನುಷ್ಯರಲ್ಲಿ ಮೋಹರಹಿತನು ಸರ್ವ ಪಾಪಗಳಿಂದ ಮುಕ್ತನೂ ಆಗುತ್ತಾನೆ ಎಂದು ಮಂತ್ರ ಜಪಿಸುವ ಮೊದಲು ನನ್ನದೊಂದು ವಿನಂತಿ ಭಕ್ತರೆ ನೀವು ಚಾನೆಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಮಂತ್ರ ಕೇಳುವಾಗ ಓಂ ಶರವಣ ಭವಾಯ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಭಕ್ತರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪೂರ್ತಿ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಕೇಳಿ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಸೌ ಶರವಣ ಭವ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಸೌ ಶರವಣ ಭವ ಓಂ ಶ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಹ್ರೀಂ ಸೌ शरवण भवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः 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 शरवणभवा ॐ श्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवण ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः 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 शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं सौ ं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ ुं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ ं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ ं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ ं शरवणभवा ॐ सौ ॐ शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ ं

सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ ं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ ं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः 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 शरवणभवा ॐ श्रीं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः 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 शरवणभवा ॐ श्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः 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 शरवणभवा ॐ शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं सौ ं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः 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 शरवणभवा ॐ शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शर शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौ ं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ शरभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौं शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा ॐ श्रीं ह्रीं ह्रीं सौः शरवणभवा